यो भाई छोरे, हर एक माणस या लुगाई इस धरती के ऊपर कोई ना कोई योजना, कोई ना कोई प्लान लेके पैदा होता है, जब तक वो उसको पूरा नहीं कर लेता भाई, जब तक उसके गात में शांति नहीं पड़ती। लेकिन प्लान को पूरा करने से पहले भी एक बड़ी समस्या है, उस प्लान को ढूंढना। भाई आज म्हारा लुगाई ने तो एक प्लान टोह दिया भाई, व्लॉग में आगे चाल के बताऊंगा कैसे क्या प्लान टोया, पहला दिन का हैंडल मार लिया। तड़के तड़क उठते भाई लुगाई लग जाती है चाय पाणी के प्रोग्राम में, भाई चाय पाणी बना कर ल्या के दे देती है। उसके बाद बड़ जाता हूँ बाथरूम में, बस जाके नहा धोई करता हूँ, जोत बत्ती करता हूँ, फिर बैठ कर लेता हूँ राम के नाम। तड़के तड़क के सारे काम निपटाने के बाद मखा लुगाई दे किमे ब्रेकफास्ट। भाई लुगाई न्यू बोली, वह किमे अवाकाडो है मेरे धोरै तो। मखा ठीक है, बस ला दे, छोंक उन्नै कै। लेकिन भाई आज माड़ी बात में गड़बड़ थी, जो से अवाकाडो आ रहे थे कसूते काचे आ रहे थे डाकी, पहला तो वे गदागद कट जाया करते, गदागद छुल जाया करते, आज कोई सा भी काम नहीं होता। अरे भी चलो, अपने तो पीसे लाग रहे थे भाई, जैसे भी काचे पाके थे भाई, गेर के नूण मिर्च खा लेते, माड़ा माड़ा पेट में गुजारा हो जाता। उसके बाद फिर मेरी याद आती अखबार वाली बात। आज का ना भाई एक कप गर्मा गर्म ब्लैक कॉफी का रेडी कर लेता हूँ। बाहर तै अखबार ठा कर लिया भाई, कॉफी के साथ अखबार का एंजॉय लियो था भाई। जैसे अखबार खोल कर देख्या भाई, दो तीन मिलती है मेन मेन खबर। पहली खबर तो या थी भाई, मोहन और सोहन दोनों भाई अपना राजस्थान में पहुंच लिए थे। 21-22 तारीख तक अपना धोरै आ जाएंगे, हरियाणा में भी बड़ जाएंगे भाई, मौसम हो जाएगा एक नंबर का। और दूसरी खबर थी भाई, स्पेशल गाड़ी वाले भाइयां खातर भाई सरकार ने टोल टैक्स का एक पास बना दिया था भाई, 3000 रुपया में एक साल चालेगा भाई, 200 यात्रा कर सकांगे आगे पाछे। लेकिन इसमें ही भाई एक समस्या भाई, यो खाली चालेगा नेशनल हाईवे के ऊपर भाई, एक्सप्रेस हाईवे के ऊपर भाई, स्टेट वाले रोडां पे कोन चालै लगदा, न्यू होया करे भाई, उस खातर न्यारा पास, उस खातर न्यारा। बैठ के ना मैं अखबार पढ़ने लाग रहा था भाई, आ जाती है लुगाई बोझ तोलण की मशीन लेके, अरे भाई कसूता ए भूंडा मुंह बना रही, बोला माणस, मन्नै नया कमिटमेंट कर लिया अपने आप के साथ। चलो मखा, या तो बहुत खुशी की बात है भाई, करना चाहिए माणस ने। बोला पूछे कोन के तू? मखा मन्नै के करना है पूछ के, भाई तन्नै कमिटमेंट करया तू जाणे। बताती है लुगाई, बोला सारा दिन घरां पड़े पड़े मेरा वजन बधण लग गया, मेरे स्वास्थ्य में भी दिक्कत रहण लगी भाई, मैं कोई ना कोई काम धंधा करूंगी, मन्नै कोई सा काम बता दे, बस सवेरे जाऊं शाम नै आऊं। मोटिवेट करता हूँ लुगाई को, बताता हूँ भाई धरती के ऊपर जिस भी माणस या लुगाई ने जन्म लिया भाई, अपने साथ कोई ना कोई प्लान, कोई ना कोई योजना लेके आया भाई, माणस का कर्तव्य है उसको पूरा करना। बस इब तू अपने शांति तै बैठ के भीतर में झांक के देख भाई, तेरे भीतर में के प्रोग्राम भाई, के करना तन्नै अच्छा लगे, उसके हिसाब तै आगे विचार बना लेंगे। फिर घणी हाण तक बैठ के भाई लुगाई ने विचार करया भाई, कई दिन तै हम इसके पाछे लाग रहे हैं। मखा भाई अपनी प्यारी बेटी ने जो यो ब्रांड बनाया है ना भाई, तू न्यू ज्ञान कर, इससे की एक यूनिट आड़े खोल ले। परंतु लुगाई के बेचारी के यो डर बैठ रहा था, बोला चालेगी कि ना चालेगी भाई। कृष्ण सुदामा के किस्से की एक रागनी सुनाता हूँ लुगाई ने, मखा भाई टोटा आके चाल्या जागा, के जी तै मारेगा। लगभग 2.5-3 घंटे की भाई करड़ी मोटिवेशन के बाद भाई कई डायलॉग मारता हूँ लुगाई के ऊपर, कई कहानी कुणी सुनाता हूँ भाई, जब जाकर लुगाई की माड़ी हिम्मत सी बनी, बोला ठीक है माणस, उठण दे सन्नाटा। चलो मखा ठीक है भाई, मैं तेरे खातर को दुकान टोहणी शुरू करता हूँ, बढ़िया ही लोकेशन पे, बढ़िया ही जगह दुकान टोहूंगा भाई। इतनी देर में आ जाता हमारी बहुत ही प्यारी सासू माता का फोन। बोला बेटा स्पेशल राबड़ी बना राखी है, डोली में घाल कर धर राखी है, आकर ले जाओ। मखा माता जी आज तो गर्मी सी सही कोनी भाई, बारिश सी होण लाग रही है, बोला दोफारा हो जाए गर्मी। आकर ना स्कूटी बस सीधा पहुंच जाता हूँ ससुराड़, जाकर राम राम श्याम श्याम करता हूँ, उसके बाद लेके अपनी राबड़ी वापस घरां पहुंच जाता हूँ। घरां आते एक और नया काम आया, त्यार पाया। ये बहुत ही प्यारे मित्र भाई बिश्नोई साहब ने काची मोटरसाइकिल कढ़वा के ल्याणी थी। बोला जी चालां के आपां हांड आवांगे? मखा जी चलो चलांगे। भाई काढ के गाड़ी मारता हूँ बिश्नोई साहब ने रुक्का, भाई बैठ के गाड़ी में निकल लेते हैं। रास्ते में आ जाता है भाई अपना संदीपा का फोन, बोला काका न्यू न्यू करके 8000 रुपया काम करवाया, पीसे भेजने हैं भाई, खाते में पीसे थे नहीं। मखा बिश्नोई साहब एक बार बैंक में चालांगे भाई, पीसे गेरांगे। मोड़ देता हूँ गाड़ी को भाई आईसीआईसीआई बैंक की तरफ, ओड़ै जाके पीसे प्यासे जमा करा दूं भाई, संदीपा धोरै भेज दूं, फोन मार के बेरा पाड़ दूं भाई, सारा काम ओके हो गया था। फिर निकल लेते भाई मोटरसाइकिल की एजेंसी की तरफ, पूछता हूँ अपना बिश्नोई साहब से, मखा आपां ने सलाह तो कर राखी है ना, कौन सा के मोटरसाइकिल लेना है, ओड़ै जाके बेरा पाड़ांगे। बिश्नोई साहब ने बताया, बोला जी सारा प्रोग्राम ओके कर राख्या, खाली मोटरसाइकिल का कलर चूज करना है भाई, मौके पर जाके देख लेंगे। मखा फिर ठीक है भाई, यो काम तो करे देंगे। पहुंच जाते एजेंसी के अंदर भाई, जाते भाइयां ने म्हारे तै कलर दिखा दिए भाई, लाल था, पीला था, लीला था, काला था, हरा था, भाई कई रंग थे, उनके बीच में तै आपां पीला चूज कर लेते हैं। बैठ जाते हैं टेबल के ऊपर, मखा जी बता दो कैसे क्या बात है भाई। भाई ने बना दिया 80,000 का आसपास इसका रेट बना दिया। मखा ठीक है भाई, कागज की बात तो न्यारी है, लिया दे वाली बता दे भाई, कै रुपया में दोगे? 70,000 रुपया में भाई सौदा तय हो जाता। उसके बाद भाई कागजी कार्रवाई करनी थी। मखा बिश्नोई साहब आप इतना कागज कुगज बनवाओ भाई, गाड़ी में माड़ी कमी है, स्टार्ट कोनी होंदी, कई बार मैं जाके दिखा ल्याऊं ऑटो मार्केट में। लेकिन जैसे बाहर लिकड़या भाई अपनी गाड़ी काढण खातर भाई, उसके पाछै ला राखी थी टाटा 407 भाई, टोहता हूँ ड्राइवर को भाई, ड्राइवर बैठा रोटी खावै था। मखा भाई चाबी दे दे, मैं सरका दूंगा आगे नै इसने। ल्या के नै ड्राइवर भाई पे चाबी भाई, टाटा नै आगे नै सरकाता हूँ। उसके बाद जाके गाड़ी लिकड़ने का ब्योंत बनता है भाई, दे के चाबी बैठ के गाड़ी में निकल लेता हूँ भाई। रास्ते में मारता हूँ मिस्त्री भाई को फोन, मखा भाई न्यू न्यू करके गाड़ी ल्याण लाग रहा हूँ। बताता है मिस्त्री भाई, बोला जी शाम सी नै ल्याइयो ना, कसूता ए घाम पड़ा भाई, छाया म्हारे धोरै है कोनी, कड़े के लावांगे। मखा भाई शाम नै कोनी आ जा दोबारा भाई, इब्बे ल्याऊंगा। बन जाता है प्यारा मिस्त्री भाई, भाई गाड़ी को लेके पहुंच जाता और भाई साची कहा था, कित्ते भी छाया कोनी थी, घाम में गाड़ी लुवा ली भाई, ऊपर तो इंजन तपण लाग रहा है भाई, नीचे तपण लाग रही धरती। और मिस्त्री भाई ने भाई दोनों के बीच में लोट का काम करना था। फिर तो मन्ने भी अपनी गलती का एहसास होता, मखा भाई गलत कर दिया काम। काम बस सवेरे सांझ नै करवा ल्यां तो ठीक रह रे। पर चलो मखा भाई, इब तो लेके आएगा बे भाई, टोह टाह के देखता है, बताता है प्यारा भाई, बोल्या जी सेल्फ की घुग्गी खराब हो रही है, घुग्गी बदलनी पड़ेगी। मखा भाई ठीक है, बदल दे, तो घुग्गी नै कितना के टेम लागेगा? बताता है प्यारा भाई, बोल्या जी घंटा सार का टेम लागेगा। मखा ठीक है, बस चला जाता हूँ हमारे बहुत ही प्यारे अंकल के पास, बे एसी में जाके बैठ जा हूँ। आड़ै जाते हुए अंकल न्यू बोल्या, चाय मंगवा दूँ, लासी मंगवा दूँ? मखा ना अंकल, खाली टाइम पास करण खातर आया, अखबार पढ़ता हूँ अंकल के पास घंटा सार पै, उसके बाद वापस पहुंच जाता हूँ दुकान पे। लेकिन भाई काम आड़ै इब ताईं पूरा नहीं हो लिया था। मखा ठीक है भाई, तू कर ले, मैं इतना दाएं बाएं टाइम पास करता हूँ भाई। एक दो वेल्डर भाई लाग रहे, थोड़ा जाकर देखता हूँ कलाकारी भाई कैसे कैसे क्या क्या काम होता है ऑटो मार्केट में। 10-15 मिनट तक और टाइम पास करता हूँ भाई दाएं बाएं हांड के। उसके बाद प्यारा भाई मिस्त्री आ जाता है, बोल्या भाई साहब ओके कर दिया काम भाई। जाकर देखता हूँ सेल्फ मार के गाड़ी एक नंबर की रेडी होगी थी। पूछता हूँ मिस्त्री भाई से, मखा बता दे भाई कैसे क्या खर्चा आया भाई। बताता है मिस्त्री भाई, बोल्या जी घुग्गी मेरे धोरै पड़ी थी पुराणी, मन्नै वाए घाल दी भाई, नई तो आवै 1600 रुपया की, पुराणी घाल दी 800 में। बोल्या जी 400 रुपये मेरे घलाई के हो गए, लेबर के हो गए भाई, टोटल 1200 रुपये बन जाते हैं भाई। 1200 रुपये प्यारे भाई को पेटीएम कर देता हूँ भाई, साथ साथ करता हूँ बार बार धन्यवाद। मखा भाई मौज कर दी तन्नै। टाइम हो लिया था 3, 3:15 बजे के आसपास का भाई, ठा कै गाड़ी वापस घरां पहुंच जाता हूँ भाई। लुगाई बेचारी बैठी बाट देखे थी, बोल्या रोटी टूक का सारा सौदा तैयार कर रख्या, माणस आज फिर भूखा मर गया होगा। बताता हूँ लुगाई को, मखा भाई आज मैं था ऑटो मार्केट में भाई, जगह जगह अपने यारे प्यारे हैं भाई, कई चाह प्या दी मेरे तईं भाई, आज तो मेरा भूख का नामो निशान कोनी, रोटी भी कोनी खाऊं इब जाई, इब खा ली तो भाई रात नै नहीं खाई जांगी। सुण कै नै मेरी बात भाई, लुगाई नै नया प्रोग्राम बना दिया, बोल्या माणसिया राबड़ी बना रखी है तेरे खातर बहुत ही बढ़िया, और साथ में सब्जी बना रखी है, दोनों सौदे खा ले बस। मान जाता हूँ लुगाई की बात भाई, एक मग्गा हाथ तो मार लेता हूँ राबड़ी का, अर भाई एक कटोरा खा लेता हूँ सब्जी का। उसके बाद भाई राबड़ी नै इतना भूंडा गैल बना दिया भाई, सोफा पर लोट्या था कसूती नींद आ जाती है। घंटा 1.5 घंटा तक भाई लुगाई नै बाट देखी, बोल्या माणस आपां उठ ले, आपां उठ ले। भाई उसके बाद मन्नै ठा देती है, बोल्या चाह बना के ल्या दी। मखा भाई तू ए पी ले चाह चू, मेरा कोनी जी करदा, मन्नै सोण दे तू घंटा सार और। लेकिन बताती है लुगाई, बोल्या माणस 6 बजे के आसपास का टेम हो गया, जै तू और सो लिया तो रात नै के सोवेगा। मान जाता हूँ लुगाई की बात भाई, पीता हूँ मारता हूँ चाय की दो दो घूंट। उसके बाद लुगाई न्यू बोली मन्नै छोड़ के आ नीलम के। ठा कै नै गाड़ी में भाई लुगाई को तो छोड़ देता हूँ नीलम के घर पे भाई, मैं चला जाता हूँ हमारे बहुत ही प्यारे मित्र नेहरा साहब के पास भाई। नेहरा साहब अपणे गोस्यां की मैनेजमेंट करण लाग रहा था, बोल्या बारिश बुरिश आ जा तो दाब द्यूं इननै। फिर फौजी माणसां का थमनै बेरा है भाई, कैसे के अपनी चीजां की संभाल रखते भाई। पहले मानसून का खतरा था भाई, सारे के सारे गोसे दाब देता, ड्राम के अंदर ऊपर तै ला देता ढक्कन। फिर पहुंचते भाई अपणा आग उग बनाने की तैयारी पकड़ देते हैं। नेहरा साहब बैठ जाते हैं अपने कुर्सियां पर, एक दो और यारे प्यारे को फोन मार लेते हैं, मखा भाई आ जाओ, पहुंच रहे हैं ठिकाणे पे। इतणे में आ जाता अमेरिका तै फेसबुक आले भाइयां का फोन, बोल्या भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण नै आपके वीडियो सबसे ज्यादा शेयर करे हैं उनके नाम हैं काला धनखड़, विष्णु शर्मा, दिलखुश राव, सोनू सेन, मोहित नैयर, परवीन इनानिया और आनंद दलाल भाई। फिर मार के होक्के की दो दो घूंट नेहरा साहब के साथ मैं वापस निकल लेता हूँ घर के लिए। और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां नै अजीत राड़ भाई की राम राम।